नाम लिख दो भैया, पहले नाम बताओ। विजय डीमर। विजय डीमर जी। हाँ। कैसे चलत हे भैया अभी? अभी जितना भी सरकारी योजना चले हे, हाँ। भूपेश सरकार के, ओकर योजना के लाभ आप मन ला मिलत हो कि नहीं? मिले हे, बने मिले हे। अभी आवास वास दिस तेकर बनाए हन घर कुरिया ला। बना डरे हन, 4 साल हो गए बनाए। और सरकार के काम आप मन ला कैसे लगत हे? ओकर जो योजना अच्छा लगत हे, ठीक लगत हे। गोधन न्याय योजना चलत हे। ठीक लगत हे, वो अच्छा लगत हे। अभी छत्तीसगढ़ी ओलंपिक के भी बात चलत हे, जितना भी छत्तीसगढ़ी पारंपरिक खेल हे, ओला भूपेश सरकार बढ़िया, ओला प्राथमिकता देवत हे। ठीक, ठीक। कैसे लगत हे ओकर काम? बने लगत, बढ़िया हे। और आप मन के जो कार्ड हे, अभी मुख्यमंत्री जी के जो भी सहायता कार्ड चलत हे, जो स्वास्थ्य के, वो आपके बने हे कि नहीं? बने, बने कार्ड बने। बने हे। हाँ। तो सरकार के काम ला आप मन कैसे देखत हो? बढ़िया देखत हन भाई, भाई। अच्छा लगत हे। ये दरी का लगत हे, जनता मौका दिही? मौका दिही ना, काबर नहीं दिही? दिही ना, काबर नहीं दिही मौका? छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया हे, काबर नहीं दिही गा? ओतका दिन सब चलात आत हे, देही नहीं गा। मतलब भूपेश सरकार बनही, आप मन ला का लगथे? लगथे बनही, काबर नहीं बनही गा? और कोई समस्या हो जो आप मन नहीं, नहीं, और कुछ समस्या सब ठीक चलत सब ठीक चलत हे बस।